सब छौरी के स्टाइल अब बंद भइल, सब अकर घमंडी अब चल गई, एकर सोचल सपना सब बंद भइल। अरे भइल रे भइल, अरे का भइल? अरे भइल रे भइल, अरे बोलबो कि टिकटॉक बंद भइल आए है, कि टिकटॉक बंद भइल आए है, कि टिकटॉक बंद भइल आए है, कि टिकटॉक बंद भइल। अभी आप सुन रहे हैं मुस्कान रिकॉर्डिंग स्टूडियो की प्रस्तुति। रोज है रोज के ड्रामा अब बंद हो गई, एकर मिलियन लाइक खत्म हो गई, एकर मीठा बहुत सब बंद हो गई। अरे रोवत होई है का, अरे हाँ रे हाँ, पानी से मुंह धोवत होई है का, अरे हाँ रे हाँ, रोज रोज के लाइव खत्म हो गई। अरे भइल रे भइल, का भइल? अरे भइल रे भइल, बोलबा कि टिकटॉक बंद भइल आए है, कि टिकटॉक बंद भइल आए है, कि टिकटॉक बंद भइल आए है, कि टिकटॉक बंद भइल। मुस्कान रिकॉर्डिंग स्टूडियो। टिकटॉक बंद भइल, बंद भइल। एकर उड़नी पुरनी सब अब चल गइल हो, एकर जूता चश्मा उतर गइल हो, एकर मेकअप सब बिगड़ गइल हो। अरे पप्पू बोलल रहे कि ना, अरे हाँ रे हाँ, अरे नूनू बोलल रहे कि ना, अरे हाँ रे हाँ, मितवा मुके तो सब तोहे कह दिहले। अरे हाँ रे बाबू हाँ, अरे संतोष बोलल रहे कि ना, अरे हाँ रे हाँ।